डहर चलती संगी में आप सब झन के स्वागत हे। मोर संग का नाम हे भैया आप मन के? के एल वर्मा। के एल वर्मा। कोन गांव रहिथव? दिघारी, भानसोज दिघारी। अच्छा, भानसोज दिघारी रहिथव। आप मन ये बताओ कि ये भूत परेत, चटिया वटिया, टोनही टमनी होथे, तो आप मन कभू अपन जिंदगी में, लाइफ में कुछ देखे हो का? हाँ, मैं देखे हूँ। तो कैसे रहिस वो घटना, ओखर बारे में बताओ। ओकर घटना लंबा है। हाँ, लंबे बताओ। हाँ, हाँ। हाँ। ये हाँ, हाँ। वो काय ओकर इहाँ हाँ। दू झन हे। मने शादी के निमंत्रण कार्ड आइस। अच्छा। तो ओकर पति पत्नी, ओकर ये हरीस हे जोन पकड़ाइस हे टोनही हा, वो सेकंड मैरिज वो हा। और पहली मैरिज वाली हा खत्म हो गइस हे, ओकर तरफ से एक लड़का, और ये सेकंड वाली की तरफ से भी एक लड़का। तो ओकर इहाँ शादी के निमंत्रण आइस। तो वो कोनारी गांव, तो ओकर का ओरिजिनल पहिली के ससुराल ओरिजिनल गांव। तो ओकर पति किथे कि मैं हा कोनारी जाहूँ। तो ओकर सेकंड पत्नी ह किथे जौन बनाए रहिस या बिहाव करिस वो ह, तब ते जाबे, तब मोर डहार के लइका ल लेके जा। अच्छा। है ना? हाँ। मोर डहार के लइका ल जा। हाँ। अउ ये पहिली तोर पत्नी के लइका हा, हाँ। ये गांव खम्हरिया उही मेर पास में हावय। हाँ, हाँ, हाँ। तो खम्हरिया के शादी में मैं जाहूँ। हाँ। ओला लेके। ओला लेके जाहूँ वैसे के। ओला, ओकर प्लान रिहिस, वो बड़े लइका ला मारे के प्लान। अब वो हा गाड़ी बइला फांद के, हाँ, हाँ। वो पहिली रहा छकड़ा रहा है। छकड़ा गाड़ी। है ना? हाँ। सवारी गाड़ी। हाँ। ओला लेके वो हा कोनारी निकल गे। तो वो कहिस कि नहीं, मैं मोर वो बड़े लइका लेके जाहूँ, जाहूँ मैं, ऐसी के, हाँ। वो लेके निकल गे। अब ये हा घर में रहिस हे। अब ये खम्हरिया जाए बर अपन लइका ला पाके वो हा 12 बजे रात के, 12 बजे रात के वो ह खम्हरिया निकलिस। अच्छा। अउ वो खम्हरिया, तब वो खम्हरिया गिस ते शादी में, तब तो पूछिन पूछाइन। ते अतेक रात के कैसे आवत हस वो, ऐसे, ऐसे ही के, तो वो बहाना लगा दी, ऐसे, ऐसे ही के, तो वो झुपा झुपावत गे हे वो ह। अच्छा। वो ह झुपा झुपावत गे उहाँ, हाँ। तेकर बाद में चल खा, अब ज्यादा नहीं पूछिस, तेकर बाद में के वो ह फेर खाना वाना खाए के बाद में, अब घर में कोनो नहीं के, वो फेर निकल गे उहाँ ले। हाँ। निकले के बाद में वो नाला वगैरह है, हाँ। ढोड़गा। हाँ। तेन तरफ से आवत आवत वो झुपा झुपावत, अपन लइका ल पाए पुआवत, हमरे गांव के दिघारी के खार में एक ठन ये हावय, खेत हावय, बीच में, ओकर बीचों बीच रहिस हे बमरी झाड़। ओमा वो जाके झुपे झुपाए हे। अउ बियारा में नहीं से का वो जैसे ये नरई वरई, वो सब ल चतवा डर रहिस हे। ओ। पूरा एकदम साफ हो गइस गा। हाँ। अउ वो कोशिश करे कि वो खेत के मेड़ से निकले बर बाहर। अच्छा। वो निकल नहीं पावत रहिस बाहर। अच्छा। ऐसे मालूम पड़थे कि वो कोई बैगा वैगा मन वो चारों तरफ ला बांध दे रहिस हे। बांध दे रहिस हे। अउ वो बहुत कोशिश करिस। अपन लइका ला वो ह, मतलब, सिराना लगा के सोए सुआए भी रहिस वो ह। अउ ओला चुहक के वो ह, ओकर लइका ह खतम हो गइस हे। अरे बाप रे। अउ नाक से चीटी उटी, अरे। वो सब निकलत रहिस हे। हाँ। तो वो सुबह हो गए, 4:30-5 बज गए। तो गांव के मन ज्यादातर गर्मी के समय में वो गोबर उबर बिने बर जैसे जाथे जो आथे, तो एक झन ढिमरिन ह, वो ह गोबर बिने बर गिस। अब वो खेत में जैसे पहुंचे लगिस, अब वो में मतलब सोए रिहिस अपन लइका ला सिराना लगा के। वो ह उठिस अउ वो ओकर डहार लपकेल करिस। अच्छा। अउ वहू ह देखिस, अरे ये कोन हे, ये तो फलाना के बाई हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, करके बड़े बड़े आँखी, हाँ, एकदम भयानक टाइप के। अरे बाप रे। तो वो ह, अब वो गोबरहीन ह, वो पेशाब वेशाब करत करत जब भागत भागत गाँव गिस, हाँ, हाँ। गाँव गिस गा, हाँ। गाँव में सब ला बताइस, अउ गाँव में सब आइस, तो गाँव वाला मन के हिम्मत नहीं होत हे वो मेड़ ला क्रॉस करके ओकर पास जान के। अउ बहुत ज्यादा भीड़ हो गए। अउ यहाँ तक दू दू, तीन तीन, चार चार वो भीड़ में आपो मन रहे हो? आय? जब देखे ल भीड़ में रहे हो, महूँ रहे हों मैं, हाँ। हाँ। अब नाना हाँ, लइका रहे हो आप। है ना? हाँ। चलो सब जात हे, हमू जाबो। हाँ, हाँ। अइसे ढंग के। हाँ। अउ बड़ा भारी भीड़ हो गे। हाँ। अउ जइसे दिन ह बीतत गिस, बीतत गिस। हाँ। अउ आदमी मन के बाद 2 कोस, 3 कोस के आदमी मन आना शुरू। अरे बाप रे, मेला बरोबर हो गे। हाँ, मेला बरोबर। हाँ, हाँ। मेला बरोबर हो गे। हाँ। तो ओ मेर ले गाँव के मन, माने अब भीड़ हो गे। हाँ। अब ओकर वो टोनही के हिम्मत हा, हाँ। कम पड़त हे। पड़त हे, भीड़ ला तो वो देखिस तो। जाके फेर ओकर बाल वाल ला पकड़ के लइस ओकर के घर में। अरे बाप रे। अउ सारा पूछिस पूछाइस। हाँ, हाँ, हाँ। ते कइसे करे, का करे? वो सब ला बताइस। हाँ। वो रात के मैं हा, हाँ। मैं हा शीतला भी गेंव। हाँ। तो तुंहर मन के गांव में पंचायती चलत रहिस हे। हाँ। अउ उही में नहा के मैं ठाकुर देव गेंव। हाँ। मैं मांगेंव मैं हा। हाँ। कि मोला अइसे अइसे चाही, हाँ। लइका ला, ये के लइका ला, अइसे ढंग वो सब, हाँ, बता दिस। हाँ। मैं नहाकत गेंव कुकुर बन के या कुछ भी बिलई का, हाँ, किहिस, अब ओतनी ख्याल नहीं आवत हे। हाँ। तेकर बाद में मैं हा, हाँ। निकलेंव मैं खम्हरिया के लिए अइसे के। अच्छा। तो वो सारा बताइस गा। हाँ। अउ एकर पहिली वो हा, हाँ। कुआं में भी कूद कूद आ गिरिस हे। अच्छा। गिर गेंव किथे। हाँ, हाँ, हाँ। तो कुआं में गिरिस तो वो खड़े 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 रहिस हे। हाँ। कुआं में रहिस हे, पानी भी रहिस हे। हाँ। अउ वो खड़े खुड़ाए भी रहिस हे। अब वो कुआं में, हाँ, वो साहू के, हाँ, घर हे वो हा। हाँ। तो साहू के बाई मन मतलब सुबह से नहाबो कहिके अइन। अब देखिस तो उमन डर के मारे घर में, हाँ, भाग गे। हाँ। तब बताइस, अइसे अइसे घटना बताइस वो हा। हाँ। तेकर बाद में वो सब देखई वखई बहुत खूब हो गे। अउ तेकर बाद में वो ये राजिम कोती होथे बासिन। हाँ। बासिन के बइहा जल बलिस वो ढोल ढमाका। अच्छा। वो ये झंडा, झंडा वंडा पकड़ के, हाँ। अइसे। हाँ, हाँ। तेकर बाद में वो गाँव घूमिस घुमाइस। हाँ। अउ गाँव, वो पहिली कहा अइसे, गाँव, हाँ, बांधे हे ना, अब तुंहर गाँव में नहीं होवय, अइसे ढंग के। तो बांधे बुंधाइस, तेकर, अच्छा। अउ अइसने घटना तो आय भैया। अउ कुछ गाँव में मसान उसान के बारे में? मसान के बारे में पहिली के सियान मन तो कहाय, हाँ, कि दे मेर हावय, दे मेर। अउ पहिली काय सियान मन के काम काय, कुछु काम नहीं रहिसे। वो डराना का काम रहिसे। हाँ, हाँ। फलाना में लीम पेड़ में जाबे तो मेर मसान हे। हाँ। या कोनो में जाबे ते मेर भूत हे, है ना? हाँ। तो वो डर डर। हाँ। तो मसान कइसे रहिथे, एकर बारे में कुछ सुने हो का आप मन? अब सुने हे ना, अतका मन रहिथे, वो साले खड़े खड़े रहिथे कहिथे या कुछु रहिथे कहिथे। देखे नहीं हन, अब देखे नहीं हन, बोला भाई। अच्छा, चटिया मटिया सुने काय हो? देखे मत रहा। हमन नहीं जाने। चटिया मटिया के बारे में बताओ ना। नहीं, चटिया मटिया के बारे में हाँ, मटिया सुने। हाँ, मटिया, मटिया। वो फलाना घर के सामान ला ले गे, फलाना घर के सामान ला एकर घर में लान के डाल दिस। अइसे सुने सुना हे। अउ रक्सा, रक्सा? हाँ, रक्सा, हाँ, वो बर बर बर, अइसे ढंग के। अनारदाना बरोबर बर। हाँ, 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 हाँ। अउ सियान मन बतावय घलो, वो हई देख भाई, रक्सा बरत हे। अच्छा। अइसनो कहाय भाई। पहिली? हाँ, पहिली। अउ एकर बारे में हमन देखे दुखाई हन। परेतिन के बारे में बताओ, आप मन का सुने हो? अब जउन लइका सइका रहिथे डूमर में, का कहिथे तेन? सुने हो का ओकर बारे में? अब कोनो बोइर के पेड़ में परेतिन हवय। हाँ। अब जाबे तो अब ओकर बारे में ओतेक भी नहीं बता सकूँ, न मालूम है। मैं अच्छा, ये, हाँ, तो तोर से बात ले ले, अब ये हाँ। अउ कौरू नगर के बारे में कुछ जानथव का अपन? कौरू नगर गे हे सीखे बर कहाय? हाँ, अब ओकर बारे में ये भैया मालूम नहीं है। नहीं है ना? नहीं मालूम है। बढ़िया जानकारी देवा आप मन, पूरा एक प्रत्यक्ष बताए। नहीं, वो घटना नहीं, हाँ। बड़ा लंबा है। अच्छा। लेकिन साठ में बताइस आप ला। साठ में बताए। हाँ। अब लइका रहे हो, कतको बात ख्याल हावे, कतको नहीं है। अउ वो बड़ा लंबा है भाई। अच्छा। हाँ। मतलब आँखी में देखे, प्रत्यक्ष आँखी में देखे हूँ मैं। अरे बाप रे। हाँ, हाँ। अउ बरत देखे हो नहीं का बरत? ये है रात के टोनही ला। बरत। अब टोनही ल बरत का है कि गाँव में कहा है, वही बरत देख भाई दे, टोनही, टोनही, ऐसे तो बरत रहा है। हाँ, हाँ। तो बरत रहा है। हाँ, हाँ। अउ देखाय वो भाई तो बुंग, बुंग बरत, वही टोनही ऐसे ढंग के। अच्छा, ऐसे देखे हो। अब मगर नहीं लेकिन ये घटना प्रत्यक्ष देखे हो। प्रत्यक्ष देखे हो मैं, भीड़ में पूरा। हाँ, हाँ। अउ पूरा अतका मोर मालूम है कि टोनही मतलब होथे। ऐसे है। हाँ। आजकल नहीं होते, अभी लाइट वाइट। आजकल, हाँ। हाँ, देखे, हाँ, ये तो बहुत प्रत्यक्ष है। बढ़िया चीज है। हाँ।